सलामकुम पी एस टी ऐं जे ई एस टी जे हवाले सां जेके अपडेट्स ईंदियूं रहनि थियूं टाइम टू टाइम जेको आहे त मां कोशिशि कयां थो त उहे जीअं तव्हां सां शेयर अपडेट ऐं वेल अवेयर ऐं अपडेटेड रखो त छा थी रहियो आहे हिन करंट जेका सिचुएशन आहे उन काफ़ी सारी जेका पॉज़िटिव डेवलपमेंट थी रही आहे इन हवाले सां अॼु मुंहिंजी नज़र मां जेको आहे हिकिड़ो नोटिफिकेशन गुज़रियो जेको आहे मटिआरी डिस्ट्रिक्ट जो त उन्हनि जेको आहे मूं जे साम्हूं वारो नोटिफिकेशन मां तव्हांखे पढ़ी थो ॿुधायां ऑफिस ऑफ द डिस्ट्रिक्ट एजुकेशन ऑफिसर एलिमेंट्री सेकेंड्री ऐंड हायर सेकेंड्री मटिआरी छा आहे हुन में लिखियलु जेको मतन आहे शेड्यूल ऑफ इंटरव्यू सबमिशन ऑफ डॉक्यूमेंट्स माना तव्हां कैंडिडेट्स खां जेको आहे ऐं बेसिकली हिन खां शायदि जेका एर थी वई आहे हिन इंटरव्यू लिखियो आहे पब्लिक जेको आहे सबमिशन ऑफ डॉक्यूमेंट्स इहो सबमिशन ऑफ डॉक्यूमेंट्स आहिनि इंटरव्यू तव्हां खां न वरितो वेंदो हिकु शइ जा क्लिअर कयो ऐं हिन में इहो आहे त आल दोज़ हू क्वालीफाइड टेस्ट फॉर द पी एस टी फॉर द पोस्ट ऑफ जे एस जे ई एस टी कंडक्टेड बाए आई बी ए टेस्टिंग सर्विस सखर आर हीअर बाए डायरेक्टेड टू फॉर इंटरव्यू एंड सबमिट डॉक्यूमेंट्स

जंहिंमें हिक खां वठी चोॾहं ताईं आहे जेको आहे काफ़ी सारियूं जेको आहे आहिनि शयूं पर जेको आहे हिन में नोट आहे जेका इम्पोटेंट शइ इहा आहे ऑल द डॉक्यूमेंट शुड बी द सेम वुच वर दलरेडी अपलोडेड एट द टाइम ऑफ सबमिशन ऑफ एप्लीकेशन फॉम्स एट एस टी एस आई बी ए वेब पोर्टल माना हिन मां जेका इम्पोटेंट जेका शइ इहा आहे तव्हांखे त मां अॻिमें बि इहा शइ मैंशन करे चुको आहियां त जेके डाक्यूमेंट्स तव्हां जॾहिं अप्लाए कयो हुओ पी एस टी जे लाइ जा जे ई एस टी जे लाइ जेके सबमिट तव्हां उन वक़्तु अपलोड कया हुआ डॉक्यूमेंट्स सेम डाक्यूमेंट्स तव्हां खां जेको आहे उहे ई रुकायर कंदा बाक़ी जेकॾहिं तव्हां वटि का एडिशनल क्वालिफिकेशन आहे या को डिसेबिलिटी जो सर्टिफिकेट आहे या जेको आहे एज रिलेक्सेशन जो सर्टिफिकेट वठणु था चाहियो या को ॿियो सर्टिफिकेट था वठणु चाहियो उहे तव्हांजी एडिशनल सपोर्ट बाक़ी जेके एज़ेंशियल हूंदा जेके माना ईअं सम्झो नेसेसरी डॉक्यूमेंट हूंदा जेके तव्हां उन वक़्तु अप्लाए करणु वक़्तु सबमिट कराया हुआ उहे ई जेको आहे घुरिया वेंदा बाक़ी ॿियूं सभु शयूं एडिशनल इंफॉर्मेशन तौरु कंसीडर कयूं वेंदियूं आहिनि माना हीअं त सिर्फ़ु जेको आहे हिकु डिस्ट्रिक्ट जेको आहे ऑफिसर जेको आहे माना डॉक्यूमेंट्स सब्मिट कराइण जे लाइ कर हिकिड़ो नोटिफिकेशन जारी कयो जार आहे पंहिंजे डिस्ट्रिक्ट में सिमिलरली हाणे इहो मरहलो पूरे सिंध जेको आहे डिस्ट्रिक्ट ऑफिसर जेके बि हूंदा उहे जेको आहे त प्रोसेस स्टार्ट करे ॾींदा ऐं हर तालके जे हिसाब सां उहे शेड्यूल रखंदा त तालके जा जेके बि कैंडिडेट आहिनि पहिरें मरहले में शायदि उहो जे ई एस टी खे था रखनि उनजी जेका हिकिड़ो टेक्निकल वजूहत इहे बि आहिनि त जीअं काफ़ी सारा जेके कैंडिडेट्स हूंदा उहे सिमिलरली पी एस टी में बि क्वालीफाए करे चुका हूंदा त उन सां छा थी वेंदो जेके नंबर ऑफ सीट्स आहिनि उहे जे एस टी जूं जेके हूंदियूं त उहे जेके कैंडिडेट ॿिन्ही में हूंदा त आटोमैटिक उहे हुतां जेको आहे पोइ देन दैन जेको आहे डिस्ट्रिक्ट ऑफिस जेका आहे उहे नाला खारिज कंदी ज़ाहिर माना उन्हनि खे जेको आहे हिकिड़ो ई ऑप्शन ॾिनो वेंदो न त उहो बाबा तव्हां जे एस टी में जेको आहे त जॉब तव्हांखे मिली रही आहे त हाणे ऑटोमैटिक उते जेका सीट ख़ाली थी हुननि जी पी एस टी सीट ख़ाली थी हिकु हाणे इहे शयूं जेको आहे माना तव्हां हिन वक़्तु पंहिंजा सभई डॉक्यूमेंट्स जेको आहे तयारु रखो ऐं तव्हांजा जेको आहे कंसर्न जेका बि डिस्ट्रिक ऑफिस आहे जेका डिस्ट्रिक एजुकेशन ऑफिसर आहे जेको बि हूंदो मेल या फीमेल उहो उनसां जेको आहे राब्ते मचे ऐं उते ई जेको आहे सभई शयूं पंहिंजो जेको आहे टिस्टिम्यूनल सब्मिट कराए त हाणे फर्दर हुननि प्रोसेस स्टार्ट कंदा ऐं ऑफर आडर हाणे उनखां पोइ कुझु कोश्चन्स जेको आहे माना काफ़ी कैंडिडेट्स कया आहिनि जंहिंखे मां थोरो एड्रेस करणु थो चाहियां त कुझु जेको आहे इहो मैंशन कयो आहे त उन्हनि जी यूसी ग़लति लिखिजी वई आहे हाणे छा थींदो हाणे जेको आहे इहा करेक्ट थी सघे थी इहो को बिग इशू न आहे छो त जेकॾहिं तव्हां क्वालीफाए कई आहे छो त जे ई एस टी या पी एस टी जेका आहे तालके वाइज़ बि आहे ऐं यूसी वाइज़ बि आहे त हाणे उन में तव्हां जेकॾहिं इहे जे ई जे स्टीम आहियो त मां सम्झा थो त इहो कोई इशू कोन्ह थींदो इहो बेसिकली जेको पोस्टिंग ऑडर आहे उन वक़्तु जेको आहे इहो कंसीडर कयो वेंदो आहे त जेकॾहिं तव्हांजी जे इन में यूसी मां आहे त तव्हांखे हुते पोस्टिंग ऑडर ॾिनो वेंदो आहे अदरवाईज़ जेकॾहिं हुते जे वेकंट वे न आहे त नेबरहुड जेको आहे पर तव्हां उनजे लाइ हिकिड़ो एफिडेविट खणी वञो ऐं जेको तव्हां वटि को रेसिडेंट सर्टिफिकेट आहे डोमिसाइल सर्टिफिकेट आहे तव्हांजो ऐं ॿियो जेको आहे हिकिड़ो यूसी मां जेको सर्टिफ़िकेट मिलंदो आहे उन सां गॾु जेका तव्हां हिकिड़ो नादरा खां बि जेको आहे उहो वेरीफाइ करायो प्लस में तव्हां कोई एफिडेविट जेको आहे खणी वञो पाण सां गॾु त जेको आहे हीअ बाए मिस्टेक मुंहिंजी जेका यू सी हिन में लिखजी वई आहे एक्चुली हीअ यू सी आहे त इहो पॉसिबल आहे तव्हांजी जेका डिस्ट्रिक्ट एजुकेशन ऑफिस आहे उहो हिनखे एड्रेस करे ऐं करेक्ट करे सघे थी या आई बी ए न कंदी हीअ तव्हांजी हाणे छो त आई बी ए जो हाणे निकिरी वियो सम्झो कमु हुननि टेस्ट करे फाइनल करे मेस्ट मैरिट लिस्ट ठाहे हाणे ऐं माना सिंध गवर्नमेंट खे ॾेई छॾी सिंध गवर्नमेंट वरी जेका आहे उहा डिस्ट्रीब्यूट कंदी जेका आहे अमंग डिस्ट्रिक्ट में डिस्ट्रिक्ट में खां तालका में त माना इहा तव्हांजी डिस्ट्रिक्ट ऑफिस ई उन शइ खे एड्रेस करे सघे थी या कंहिंजे नाले में का मिस्टेक एर आहे त हाणे उहो तव्हांजो बि साॻियो ई बर्थ सर्टिफिकेट उन नाले जो या जेको आहे तव्हांजो को जेको डिग्री सर्टिफिकेट आहे कंहिं बि मेट्रिक जो ख़ासि तौर ते कंसीडर कयो वेंदो आहे उन में तव्हांजो नालो छा आहे का स्पेल मिस्टेक थी वई आहे लिखण में जी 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 त उहो बि उते ई करेक्ट थी सघे थो छो त उन में इहा खां वॾी जेका आहे न आहे साॻियो ई जेको एफिडेविट ई उन में वरितो वेंदो आहे ऐं टियों हिकिड़े स्टूडेंट जेको आहे मूंखे मैसेज कयो आहे त उनजो रिलिजन जेको आहे ग़लति लिखिजी वियो आहे उहो बेसिकली जेको आहे नॉन मुस्लिम आहे उहो मुस्लिम लिखिजी वियो आहे त ऑलरेडी उहो क्वाली क्वालीफाए करे चुको आहे हाणे इहो बि साॻियो ई थींदो त हुनजो नालो ऐं जेको आहे क्लीअर हूंदो त उहो छा आहे उहो बि एफिडेविट ॾींदो नादरा खां सर्टिफिकेट ॾींदो त मां सम्झा थो त जेका आहे इहे एड्रेस करे सघे थी डिस्ट्रिक्ट ऑफिस उनजे करे थोरी घणियूं कॉम्पलिकेशन्स थींदियूं तव्हांखे डिफिकल्टीस थींदी थी थी थी। पर जेकर तव्हां हिकिड़ी डॉक्यूमेंट्री एविडेंस खणी वेंदव उन्हनि खे त एतिरो सेंस हुननि में बि हुजणु खपे त जेका हिकिड़ो ह्यूमन आहे ह्यूमन खां एर थी सघे थी टाइपिंग मिस्टेक आहे या हिकिड़ी जल्दी में थी वेंदी आहे कोई इन में काई इहा बिग जेका डील न आहे ऐं इहो एड्रेस थियणु खपे मुंहिंजे मुताबिक़ ऐं बिल्कुलु ई एड्रेस थियणु खपे जेकॾहिं तव्हांखे नथा आहे डिस्ट्रिक्ट ऑफिस जेको आहे रिसपोंड करे त तव्हां जेको आहे सिंध गवर्नमेंट खे या सोशल मीडिया ते या अदर रिसोर्सिस बि यूज़ कयो त इहे असांखां इर थी विया उनजे ना करे असां सां के जेको आहे इन शइ खां एक्सक्लूड न कयो त इहा शइ पॉसिबल आहे त मां सम्झा थो त इहे तव्हांजा जेके टे मेन कोश्चन हुया यूसी नालो या जेको आहे त इहे तव्हांजा मां एड्रेस करे छॾिया आहिनि होपफुली तव्हांखे जेको आहे सम्झि में अची वेंदी इहा ॻाल्हि ऐं तव्हां बि जेको आहे कंसर्न जेको आहे ऑफिस सां राब्तो कंदव त उतां तव्हांखे वधीक मालूमात मिली वेंदी माना डिस्ट्रिक्ट ऑफिस सां राब्तो कयो उहे तव्हांखे छा था ॿुधाइनि उहे को न को तव्हांखे वे आउट ज़रूरु ॿुधाईंदा त इनशा जेको आहे मिलंदासीं नेक्स्ट वीडियो में ऐं जेको आहे पंहिंजो ख़्यालु रखंदा ऐं मुंहिंजो बेस्ट विशेस तव्हां सां गॾु आहिनि जि त इनशा तव्हां जल्दी जेको आहे टीचर थी वञी थियणु वञी रहिया आहियो मां लास्ट वीडियो में ट्रेनिंग जो हो स्टिलो है, है। जर के कैंडिडेट्स विलिंग uh, हैं ट्रेनिंग के लिए इंट्रेस्टिड हैं तो वो मुसा रे अचन जूम के जरिए भी ट्रेनिंग कराई इनशाला यूट्यूब वीडियोज़ अपलोड कैंक यू वेरी मच हेव अ वंडरफुल टाइम